रिकॉर्डिंग स्टूडियो मीरगंज। अखिया से आंसू बहता जन जाए माई कहता। अखिया से आंसू बहता जन जाए माई कहता। 9 दिन खातिर अइलू माई माता बरसैलू। 9 दिन खातिर अइलू माई माता बरसैलू। अब जाता रू मुहावा के मोड़ के हमनी के घर बस जाए मैया। कहतानी दुनू हाथावा के जोड़ के हमनी के घर बस जाए मैया। हाँ रखले रहिया अचरा हमारा माथ पर। रुस के जानी जइह कौनो बात पर। रखले रहिया अचरा हमारा माथ पर। रुस के जानी जइह कौनो बात पर। माई टूट जाई आस रउआ बेटा के विश्वास। माई टूट जाई आस रउआ बेटा के विश्वास। रोज पूजा करब हम भोरे के हमनी के घर बस जाए मैया। कहतानी दुनू हाथावा के जोड़ के हमनी के घर बस जाए मैया। हलचल दिनेश बेटा वाला 4 बा। रौरे दर्शन खातिर बेकरार बा। हलचल दिनेश बेटा वाला 4 बा। रौरे दर्शन खातिर बेकरार बा। अपन बदली मती प्रभु प्रजापति पर। अपन बदली मती प्रभु प्रजापति पर। आँख भर जाता मैया हमार लोर से हमनी के घर बस जाए मैया। कहतानी दुनू हाथावा के जोड़ के हमनी के घर बस जाए मैया।